बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। आहियां प्रोफेसर डॉक्टर हाकिम अली कनासरो। अॼु जा मौज़ू आहिनि त इमरान ख़ान मां कहिड़ियूं उमेदूं हुयूं ऐं हुन छा कयो। साईं, मुंहिंजा ख़त या केबल या कम्युनिकेशन मिस्टर असद जेको अमेरिका में वाशिंगटन में पाकिस्तान जो सफ़ीर हुयो, तंहिं हिकु अनऑफिशियल अमेरिकन ऑफिशियल्स सां मीटिंग कई। तंहिं मीटिंग में जेके बि ॻाल्हियूं थियूं पाकिस्तान जे हवाले सां, उहे हुन साहब नोट्स वठी ऐं उहे पाकिस्तान जी हुकूमत खे ॼाए मोकिलिया। साईं, मुंहिंजा इहा हिकिड़ी आम रवाजी प्रैक्टिस आहे त जेकी बि ऑफिशियल्स हूंदा आहिनि उहे अहिड़ियूं मीटिंग्स करे, उहे मीटिंग्स खाधे ते हुजनि, कंहिंखे सॾु करे उन को लंच या डिनर या जंहिंखे असीं ज़ियाफ़त चवंदा आहियूं, उन ते उन्हनि खे घुराए ऐं उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कजे ऐं पोइ उन्हनि में जेके ॻाल्हि ॿोल थियनि त उन्हनि ते वरी जेको आहे सो हिक ॿिए जे ख़्यालनि खे, असल में इहो हिकिड़ो तरीक़ेकार आहे, थिंक टैंक जो बि इहो तरीक़ेकार आहे त माण्हू कीअं सोचनि था, हिकिड़े मुल्क जा माण्हू या ऑफिशियल्स ॿिए कंहिं मुल्क जे लाइ कीअं सोचनि था। त हाणे इहा ॻाल्हि ॿोल जेका आहे उहा जेका थी ऐं हुननि रिकॉर्ड कई, रिकॉर्ड करे ऐं नोट्स जी सूरत में हुननि गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान खे केबल कया। हाणे इहे जेका ॻाल्हि ॿोल थी इहा 7 मार्च खां अॻु में थी, यानी इहो फेबररी में या इन खां बि अॻु इहा ॻाल्हि ॿोल थी। पर 8 मार्च ते असांखे ख़बर आहे त अपोज़िशन अदम एतमाद जी तहरीक इमरान ख़ान में जे ख़िलाफ़ क़ौमी असम्बली में अदम एतमाद जी तहरीक जमा कराई 8 मार्च ते। ऐं इमरान ख़ान जी जमायत PTI जा कुझु मेंबर उहे वरी सिंध हाउस मां बरामद थिया, ज़ाहिर थिया। मतिलबु त उहे मुनरिफ़ जेके मेंबर हुया PTI जा, उहे कारकुन जेके आहिनि उहे सिंध हाउस मां ज़ाहिर थिया, मेंबर असम्बली जा मेंबर। ऐं पोइ जीअं ज़ाहिर थिया त वरी उन असम्बली मेंबरनि ते ऐं उन्हनि जे पंहिंजो सिंध हाउस ते PTI जे कारकुननि हमलो कयो। 2 कलाकनि 2.5 कलाकनि ताईं उहो हमलो जारी रहियो। इस्लामाबाद जी कंहिं बि क़िस्म जी एडमिनिस्ट्रेशन उन हमले खे रोकण कोन आई। बाद में उन्हनि खे पुलिस उन एक्शन में आई ऐं उन वक़्तु PTI जा 2 असम्बली मेंबर जेकी MNA हुया ऐं उन्हनि जो तालुक़ु कराची सां आहे, उहे उन्हनि अची उन्हनि खे बि गिरफ़्तार कयो पुलिस ऐं कुझु कारकुननि खे बि गिरफ़्तार कयो। वरी साईं मुंहिंजा 50-60 मिंटनि खां पोइ थाणे ते वञी शख़्सी ज़मानत ते उन्हनि खे गिल साहब जेको आहे शहबाज़ गिल जेको PTI जो तर्जुमान रहियो आहे, उहो उन वञी उन्हनि खे उतां छॾायो। ॿी डेवलपमेंट उन खां बाद में थी त मुस्लिम लीग क़ाइदे आज़म ऐं मुस्लिम MQM ऐं बलूचिस्तान अवामी पार्टी उन्हनि सां जेके से जारी रहियूं जेके हुकूमत हुई, उहा बि उन्हनि सां मुलाक़ात पई करे। इमरान ख़ान पाण वञी मुलाक़ात कई उन्हनि सां वञी लाहौर में ऐं उन्हनि जे राजगाह ते। पर उन सां गॾोगॾु जेकी अपोज़िशन जूं जेके जमातूं आहिनि जिन अदम एतमाद जी तहरीक आणणु पई चाही, तिन पहिरियां खां वठी फेबररी खां वठी उन्हनि मुलाक़ातूं शुरू कयूं, जेकी इमरान ख़ान जा ॿियनि पार्टियुनि वारा जेकी हुन सां हुकूमत में गॾु शामिल आहिनि, उन्हनि सां हुननि खे कन्विंस करण जी कोशिशि कई इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु अदम एतमाद आणण लाइ। त हाणे इहा डेवलपमेंट जारी हुई ऐं इहा जेका रांदि हुई इहा माना पहिरें खां हुई। पर 8 मार्च ते अपोज़िशन जी तरफ़ां
जमा थी चुकियो हुई। हाणे रूल्स तहत जेको प्रोसीजर आहे उन तहत 14 ॾींहंनि जे अंदरि उन ते बहस शुरू करणो हो। 14 ॾींहं जेके आहिनि से उहो पूरा थिया पे 21 तारीख़ ते 21 अप्रैल ते। पर 21 अप्रैल ते उहा मीटिंग जेका आहे असेंबली जी न थी, इन करे न थी जो इन विच में OIC जो इजलास जेको 23 मार्च ते वरी पाकिस्तान जो ॾींहुं हूंदो आहे, उन जी परेड वग़ैरह, ऐं 24 तारीख़ ते जेका OIC जी जेका मीटिंग हुई उहा ख़तमु थी। त इन बहाने करे उहा मीटिंग जेका अदम एतमाद जी तारीख़ थियणी हुई उहा न थी सघी। उन लाइ वरी 25 तारीख़ फिक्स कयो वियो। डेट जेका आहे 25 तारीख़ ॾिनी वई ऐं 25 तारीख़ ते वरी बाक़ाइदगी सां इजलास शुरू थियो। त इजलास शुरू थियण सां एप्लीकेशन जमा थी वई। अदम एतमाद जी तारीख़ खे बाक़ाइदगी सां यानी बिल जी सूरत में पेश कयो वियो, जेका वसूल कई असेंबली स्पीकर, पर स्पीकर कार्रवाई खे अॻिते कोन हलायो। यानी 25 तारीख़ ते जमा थी, पर उन ते कंहिं क़िस्म जी कार्रवाई कोन थी ऐं बसि उहा वठी ऐं असेंबली खे 28 तारीख़ ताईं पोइ ते कयो वियो। हाणे 28 तारीख़ ते जीअं ई असेंबली शुरू थी त हिकिड़ी फातह पढ़ी ऐं इहो चयो वियो त रिवायत इहा हूंदी आहे त असेंबली मेंबर जे करे को गुज़ारे वेंदो आहे त उनजी फातह करे ऐं पोइ उहा कार्रवाई उन वक़्तु कंहिं बि क़िस्म जो बिज़नेस न कबो आहे, का बि कार्रवाई न थींदी आहे ऐं कार्रवाई मुलतवी कई वई। उन खां पोइ अपोज़िशन इहो ज़ोर ॿधंदी रही त कार्रवाई शुरू करे ऐं काउंटिंग कई वञे, छो त अददी तौर ते जेको अदद ज़ाहिर पियो थियो ॿाहिरि मीटिंग्स में ऐं ज़ियाफ़तुनि में, उन हिसाब सां इमरान ख़ान जी अक्सरियत ख़तमु थी चुकी हुई। यानी कि हुन वटि जेकॾहिं के मेंबर वञी बाक़ी बचा हुआ त उहे हाणे हुकूमत जे लाइ जेका ॻणप आहे उन में हू न पिया आया। 7 ॾींहंनि अंदरि शुरू थियण खां पोइ असेंबली जी कार्रवाई शुरू थियण खां पोइ वरी 7 ॾींहंनि जे अंदरि वोटिंग करणु लाज़िम हूंदी आहे, इहो प्रोसीजर हो। त हाणे 28 तारीख़ ते जेका असेंबली जी कार्रवाई हली, जेका 5 मिंट हली, उन खां पोइ वरी इहो एक्सपेक्टेड हुयो त विदिन 2 और 3 डेज़ जेका आहे सा कार्रवाई शुरू थिए। त इन विच में कुझु अहिड़ा ॾींहं अची विया जंहिंजे करे इहा कार्रवाई मुमकिन कोन रही। त नाज़रीन, इहा कार्रवाई वञी 3 अप्रैल 2022 ते फिक्स थी ऐं उन फिक्सेशन खां पोइ कुझु डेवलपमेंट्स थियूं जेके अवां सां शेयर कजनि थियूं। 27 मार्च खां पोइ 27 मार्च ते इमरान ख़ान वॾो जलसो कयो इस्लामाबाद में। वाक़ई हज़ारनि जे तइदाद में माण्हू हुया। वॾो जलसो जंहिंमें हुन एज़ यूजुअल अपोज़िशन जे लीडर्स खे, अपोज़िशन खे अलक़ाबात ॾिना, नाला वरिता, उन्हनि जा नाला रखिया जेके हू ख़ासि पाण नाला वठंदो ईंदो आहे ऐं सभु कुझु कंदो रहियो आहे। साईं मुंहिंजा इन विच में हिकिड़ी असीं ॾिसूं था त हिकिड़ी मुसलसल इमरान ख़ान जे तरफ़ां हिकिड़ी ऐं उनजे कारकुननि तरफ़ां हिकिड़ी मुहिम हली जेका सोशल मीडिया ते मुहिम वारी न्यूट्रलिटी वारी जेका आहे मुहिम, जंहिंमें इमरान ख़ान बार बार चयो पिए त न्यूट्रल जानवर थींदो आहे, कोई बि न्यूट्रल न हूंदो आहे। यानी कि छो त इहो तॾहिं हुन चयो जॾहिं ISPR जे नुमाइंदे इहो चयो त फ़ौज कंहिं बि क़िस्म जी सियासी मामलनि में कोन पवंदी ऐं फ़ौज न्यूट्रल आहे। त हाणे इन विच में इमरान ख़ान पहिरीं त इहो सॾु ॾिनो पंहिंजे वर्कर्स खे त 10 लख वर्कर्स गॾु थियो ऐं हिन जा जेके हुया हवारी हुया, यानी कि हिन जा जेके वज़ीर ऐं साथारी, उन्हनि इहो पिए चयो, जीअं फवाद चौधरी चयो पिए त ऐं गिल साहब चयो पिए ऐं शेख रशीद साहब चयो पिए त इहे माण्हू 10 लख माण्हू जॾहिं हूंदा 28 तारीख़ ते त पोइ इहे कीअं असेंबली जा मेंबर उन्हनि मां ज़ाहिर आहे उन्हनि खे अचिणो आहे असेंबली में ऐं उन खां पोइ वरी उतां वरी वोट ॾेई वापसि वञिणो आहे, त पोइ उन में इहो कीअं थींदो, 10 लख माण्हुनि मां मुमकिन कीअं थींदो। तंहिं ते
फज़लुर रहमान वरी 20 लख माण्हुनि खे गॾु करण जी ॻाल्हि कई, पर पोइ वरी सुप्रीम कोर्ट ॿिन्ही धुरनि खे रोके छॾियो त अहिड़े क़िस्म जी काई ॻाल्हि कोन थिए, करे सघो था, बाक़ी तव्हीं पंहिंजे जलसा कंहिं ॿियनि जॻहियुनि ते करे सघो था, पर दस्तूर शाराए दस्तूर ते अहिड़े क़िस्म जी काई एक्टिविटी कोन थींदी। त साईं, आख़िरकार इहो ड्रामा जेको आहे, जंहिंमें ख़त वारे ड्रामा खे 27 तारीख़ ते इमरान ख़ान ॿाहिरि कढियो उन जलसे में, ऐं हिकिड़ा पना ॾेखारे चयो त हीअ हिकिड़ी फॉरेन कंट्री जे तरफ़ां हिकिड़ो ख़त आहे जंहिंमें इहो धमकी ॾिनी वई आहे, ऐं उन में वाज़े तौर ते इहे ॻाल्हियूं आहिनि उन जो तालुक अदम एतमाद जी तहरीक सां आहे। मुबम ॻाल्हियूं पेकी इशारो आहे त हुन साॻे वक़्तु इहो बि चयो त तमामु वॾो सीक्रेट ख़त आहे जेको आउं कंहिं बि फोरम ते हुनखे ज़ाहिर न कंदुसि। बसि इहो आहे त सिर्फ़ु जेकॾहिं बाद में हुन चयो त जेकॾहिं सुप्रीम कोर्ट घुरंदी ख़त त उनखे असीं पेश कंदासीं, बाक़ी ॿिए कंहिंखे बि कोन। पर साॻे वक़्तु हुन इन विच में हिकिड़ी क़ौमी सलामती कमेटी जेका जंहिंजा मेंबर अपोज़िशन जा मेंबर बि हुन में हूंदा आहिनि ऐं गवर्नमेंट जा हूंदा आहिनि, ऐं फ़ौज जा ऐं सिक्योरिटीज़ एजेंसीज़ जा हुन में मेंबर हूंदा आहिनि। सो उनजी हिकिड़ी मीटिंग कई, पर उन मीटिंग में अपोज़िशन इहो चई न आई त हीउ इमरान ख़ान जेको आहे उहो हिकिड़ी हथरादो हिकिड़ी स्टोरी ठाहे ऐं उहा हुननि जे गले में विझणु चाहे थो। साईं, मुंहिंजा हुननि जा जेके मिनट्स त ज़ाहिर कोन थिया हुन कमेटी जा, पर बाद में हिकिड़ी ॻाल्हि आई त कमेटी इहो कंसर्न ज़ाहिर कयो त जेके उन में शयूं आहिनि, ॻाल्हियूं आहिनि, उहे पाकिस्तान जे सिक्योरिटी ते वाक़ई हिकिड़े क़िस्म जो सुवाल उभारनि थियूं। इन करे उन मुल्क खे जेको पहिरीं त मुबम रखियो त हिकिड़ो मुल्क बाद में ॿुधायो त इहो अमेरिका जी ॻाल्हि हुई, वाशिंगटन जी ॻाल्हि हुई, जेका इमरान ख़ान बार बार पंहिंजे कुझु तक़रीरुनि में या कंहिंजे कुझु महफ़िलुनि में या जेके हुन ॻाल्हियूं ज़ाहिर कयूं त इहो अमेरिका जी हुकूमत हुन जे ख़िलाफ़ु इहो अदम एतमाद जी तहरीक आणे हुनखे रिजीम चेंज करणु चाहे थी, मुल्क मां हिननि जी हुकूमत ख़तमु करणु चाहे थी। अपोज़िशन इन मामले खे कॾहिं बि कोन मञियो ऐं अपोज़िशन चवंदी आई त इहो हिन जो ड्रामो आहे ऐं इहो ईअं जेकॾहिं ख़त आयो बि आहे त उहो उन में अहिड़ी का ॻाल्हि कान्हे जेका हीउ बयानु करे थो, जेकॾहिं आहे त हुनखे ज़ाहिर कयो वञे, ॿाहिरि कयो वञे, कढियो वञे। साईं, मुंहिंजा अपोज़िशन मामले खे तमामु लाइट अंदाज़ में वरितो ऐं इन ख़त खे इमरान ख़ान जो हिकिड़ो जेको आहे ड्रामो करार ॾेई ऐं उनखे ड्रामो ई सम्झी माण्हू सम्झी उनखे ओतिरी हैसियत ॾिनी। इमरान ख़ान जी हिमायत में परवेज़ इलाही हुनजी हिमायत जी ॻाल्हि कई इमरान ख़ान जी। त साॻे वक़्तु इहा डेवलपमेंट वरी पंजाब ॾे बि वई, यानी कि पंजाब में वज़ीर आला चेंज करे ऐं उते जेको उस्मान बुज़दार आहे उन खां इस्तीफ़ा वरिती वई ऐं हाणे एक्सपेक्टेड थियो त परवेज़ इलाही जेको आहे सो पंजाब जो नओं वज़ीर आला थींदो। त अञा इहे ॻाल्हियूं हलियूं पए त असीं ॾिठोसीं त चौधरी गुलाम सरोवर जेको PTI जो तमामु वॾो पुराणो कारकुन रहियो आहे ऐं उहो जेको आहे उहो गवर्नर पंजाब हो, तंहिंखे बरतरफ़ कयो वियो। हाणे इहे जेके से तमामु तेज़ी सां सूरताल बदिलजणु शुरू थियूं। बहरहाल 3 तारीख़ ते जेकी ॻाल्हियूं 3 तारीख़ ते आयूं उन में 3 तारीख़ ते अचण खां अॻु में इमरान ख़ान हिकिड़ो अशायो ॾिनो जंहिंमें हुनजा सिर्फ़ु 140 मेंबर खन जेके आहिनि 140 खनि मेंबर ज़ाहिर थिया। जेका ॻाल्हि ज़ाहिर पई थिए त इमरान ख़ान जी अक्सरियत जेका 172 वोटनि जी सादी अक्सरियत खपे उहा न रही आहे। सो बहरहाल 3 तारीख़ ते असेंबली टोटल 7 मिंट हली, जंहिंमें पहिरीं तलावत क़ुरान पाक थियो ऐं पहिरीं अचण सां जेको आहे सो क़ौमी तरानो, पोइ तलावत क़ुरान जी जेका सतलात थी, उन खां पोइ हिकिड़ी नात शरीफ़ थी, उन खां पोइ 1-2 मिंटनि जी जेका आहे सा शुरूआत में ई कासिम सूरी जेको डिप्टी स्पीकर आहे क़ौमी असेंबली जो, उन सवालनि ऐं जवाब जो वक़फ़ो शुरू करे ऐं पहिरियों ई फ्लोर जेको आहे सो चौधरी
जेको आहे वज़ीर क़ानून फवाद चौधरी खे ॾिनो। फवाद चौधरी जेको आहे उहा उन हिकिड़ो पनो खणी उनखे पढ़णु शुरू कयो। क़ानून जो वज़ीर थियो, जेको 2 ॾींहं अॻु में क़ानून जो वज़ीर थियो। उन उहो जेको लिखियलु जेको पाण सां गॾु क़ानून खणी आयो उहो उन पढ़ी ॿुधायो ऐं उन में उन चयो त हिननि ते आर्टिकल 5 आइन जो आर्टिकल 5 जेको आहे लॻे थो, छो त हिननि मुल्क सां गद्दारी कई आहे, इन करे गद्दारनि जी ॻाल्हि न ॿुधी वेंदी। इन करे हीअ जेका तारीख़ आहे उन सिफ़ारिश कई त तारीख़ खे मुस्तरद कयो वञे। अञा हिन उहा हिकु साई अञा हुन खई कान, इहो ॻाल्हि जीअं करे बंदि कई त वरी मथां क़ासिम सोरी उहो बि लिखियलु पनो उन चयो त जीअं त आर्टिकल 5 प्रयोग थिए थो, हिननि ते लागू थिए थो, इन करे आर्टिकल 5 जी रोशनी में हिन जी तारीख़ खे मुस्तरद कयूं था। ऐं ईअं चई हू जेको आहे सो असद केसर जे तरफ़ां इहा स्टेटमेंट पढ़ी उन सेशन खे ऐं गैर मुयन मुदत ताईं सेशन ख़तमु करे ऐं हू उथी हलियो वियो। अपोज़िशन जेका आहे उहा ॾिसंदी रहिजी वई। अपोज़िशन इन खां अॻु में इहो डिसाइड करे आई त कंहिं बि क़िस्म जी हुलड़बाज़ी अंदरि कोन कबी, छो त हिननि ॿाहिरि कोशिशि कई हुई हुकूमत जे मेंबरनि, हुकूमत जे तरफ़ां इहा कोशिशि हुई त कंहिं बि तरह सां ॿाहिरि झड़ा झगड़ा थियनि, पर ॿाहिरि त कोन थिया। बाद में इहो एक्सपेक्ट पे कयो त असेंबली में अंदरि झड़ा झगड़ा कराया वेंदा ऐं उन्हनि जे करे उन्हनि खे एक्सपेक्टेशन खे ख़तमु करण लाइ उन्हनि ॾाढो सब्र खां कमु वरितो ऐं वेठा रहिया। बहरहाल गवर्नमेंट जा जेके कुझु मेंबर हुया, जेका 40 खनि मेंबर, उहे निकिरी हलिया विया ऐं उते असेंबली में अपोज़िशन सां ऐं उन्हनि जा जेके हुया जिन हिमायत कई हुई उहे उते वेठा रहिया ऐं बाद में हुननि उते धरणो हयो ऐं इहो मुतालबो कयूं त इहो जेको रूलिंग जेका ॾेई हलियो वियो आहे इहा अनरूल कई वञे, इनखे अंडू कयो वञे। 5 मिंटनि खां पोइ इमरान ख़ान टीवी ते ज़ाहिर थियो। इमरान ख़ान ज़ाहिर थियो ऐं हुन असेंबली खे, क़ौमी असेंबली खे डिज़ॉल्व करण जी ॻाल्हि कई ऐं हुन चयो त मां असेंबली खे तलील थो कयां, डिज़ॉल्व थो कयां ऐं 9 वोटनि तरफ़ सां वञूं ऐं मूं सिफ़ारिश करे मोकिली आहे सदर मोहतरम खे, आरिफ अलवी साहब खे, त हाणे मामिलो इहो आहे ऐं 9 वोटनि ॾे हलो। ऐं हुन सलाह ॾिनी सभिनी अपोज़िशन वारनि खे त तव्हां एहतिजाज करण जे बजाए हाणे 9 वोटनि जी तरफ़ हलो। साईं मुंहिंजा इन ॻाल्हि करण खां पोइ 7 या 10 मिंटनि में वरी सदर तरफ़ां असेंबली डिज़ॉल्व करण जो नोटिफिकेशन अची वियो ऐं असेंबली जा मेंबर जेके आहिनि उहे जेके अपोज़िशन वारा उहे वेठा रहिया। इहे सभु हुननि जे वेठे हूंदे इहे सभु डेवलपमेंट थियूं। बहरहाल कोई अधु कलाक या मुने कलाक जे विच में वरी इहा ख़बर आई त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान वरी सो मोटो खयो आहे ऐं इन मामले खे खयो आहे जेको ऑर्डर पास करे रूलिंग जेका ॾेई स्पीकर डिप्टी स्पीकर हलियो वियो आहे, सो इन मामले खे सुप्रीम कोर्ट ॾिसे थी। सुप्रीम कोर्ट हिकिड़ो नंढिड़ो ऑर्डर पास कयो त लॉ एंड ऑर्डर खे मेंटेन कयो वञे, कोई बि क़िस्म जो गुड़ गमसान न कयो वञे ऐं सुप्रीम कोर्ट इन मामले खे ॾिसे थी त पोइ छा थियो। अपोज़िशन वारनि हुकूमत में अचण जा ख़्वाब ॾिसणु शुरू कया। हाणे आउं पंहिंजे तरफ़ां ॻाल्हि इहा कयां थो साईं मुंहिंजा त असुलु मसइलो छा थियो। मसइलो इहो आहे त अपोज़िशन में जेकी पार्टियूं आहिनि, यानी की नवाज़ लीग, पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं उन सां ॿिया जेके अची मिलिया, ॿिया जेके इत्तेहादी हुया गवर्नमेंट जा जेके हाणे अची अपोज़िशन सां मिलिया, उन्हनि सभिनी बाक़ी रहियल जेको पीरियड हो उन में हुकूमत में अचण जा हुननि ख़्वाब ॾिसणु शुरू कया हुआ। इमरान ख़ान जेका रांदि रहण पे चाहिए, हुननि खे इहा एक्सपेक्टेशन ई कोन हुई त को हीअं मामिलो थींदो, हिननि जे मथां गद्दारी जो इल्ज़ाम हणी ऐं हिननि जी तारीख़ खे ई ख़तमु कयो वेंदो, इन जी काई एक्सपेक्टेशन कोन हुई। जॾहिं त वरी इमरान ख़ान खे इहो डपु हुयो त अपोज़िशन खे जेकॾहिं इक़्तिदारु मिलियो त पोइ हुन जा सभु जेके आहिनि करतूत जेके आहिनि उहे भांडा जेके आहिनि उहे सभु ज़ाहिर थी पवंदा
हिन जेका बि करती कई आहे उन मथां ज़ाहिर आहे पाणी फिरी वेंदो। ऐं ईअं करण सां हिन स्पीकर असल में हिन जेको डिसीशन ज़ाहिर आहे इमरान ख़ान जो डिसीशन हुयो जेको हिननि अॻु में ई वठी छॾियो जंहिंजो इज़हार इमरान ख़ान बाद में कयो पाण कयो त इहो सभु कुझु असां अॻु में डिसाइड कयोसीं। त ईअं करण सां हुन छा कयो, हुनजे हथ में छा आयो, हिकु त पावर हुनजे हथ में रहियो यानी वज़ीर आज़म रहियो। असेंबली जो स्पीकर इंटैक्ट रहंदो आहे। नाज़रीन अव्हांखे इहो भले असेंबली तहलील थी वञे पर स्पीकर हुनजो रहंदो आहे। त हिनजो स्पीकर रहियो जंहिंखां मुख़्तलिफ़ ॿिया कम बि वरिता वेंदा। यानी हिन स्पीकर वज़ीर आज़म ऐं सदर इहे टई पोस्टूं जिन इन मामले में तमामु घणी जल्दबाज़ी खां कमु वठी ऐं इहे सभु कम कया उहे उन्हनि जी सम्झो त नौकिरी बची वई। हाणे मामिलो आहे सुप्रीम कोर्ट में। सुप्रीम कोर्ट में ॿ पॉसिबिलिटीज़ आहिनि। हिकिड़ी पॉसिबिलिटी इहा आहे त सुप्रीम कोर्ट इन रूलिंग जेका आहे उनखे अंडू करे ऐं रोल बैक करे। नाज़रीन माज़ी में थियो आहे माज़ी में ईअं थियो आहे त असेंबलियुनि में जेके स्पीकर आहिनि उहे अहिड़े क़िस्म जूं रूलिंग ॾियनि ऐं पोइ वरी उन्हनि खे कोर्टून बहाल कयो। बहरहाल जुड़िजो साहब जे ज़माने में जॾहिं उनखे डिज़ॉल्व कयो वियो उन असेंबली खे ऐं उनखे फ़ारिग कयो वियो त सुप्रीम कोर्ट त हुन चयो त इहो ग़लति थियो आहे। पर इन विच में ज़ियालत जेको आहे उहो नई इलेक्शन अनाउंस करे चुको हो। तंहिंजे करे सुप्रीम कोर्ट इहो फ़ैसिलो ॾिनो त मामिलो जीअं त अॻिते वधी वियो आहे। हाणे इहो भले ग़लति कयो आहे हिन पंहिंजो स्पीकर ऐं गवर्नमेंट जेको आहे सदर जेको आहे उहो ग़लति कयो आहे पर छो त मामिलो हाणे अॻिते वधी वियो आहे इन करे हुनखे मामले खे अंडू कोन था कयूं। हाणे भले अॻिते वञी इलेक्शन में वञी हिसो वठो। त हाणे या कुझु अहिड़ा फ़ैसिला बि थिया जिन में गवर्नमेंट उन्हनि खे अंडू कयो। यानी हिकिड़ो नवाज़ शरीफ़ खे जे ज़माने में सदर जेको उन ज़माने में हुयो उहो फारूक लगारी उन अहिड़े क़िस्म जो पावर इस्तेमालु कया 52B जेको पावर हो सदर जो उहो इस्तेमालु कयो पर हुनखे सुप्रीम कोर्ट अंडू कयो हो। मामिलो हिकिड़ो त इहो आहे त सुप्रीम कोर्ट हुनखे रोल बैक करे या ॿियो जी मूं ॻाल्हि कई त उनखे मामले खे अॻिते हलण लाइ चवे। भले इहो चवे त इहो जेको फ़ैसिलो रूलिंग जेका थी आहे उहा गैर आइनी थी आहे। आर्टिकल 5 खे प्रोवोक करण जी ज़रूरत कोन्हे। छो नाज़रीन आर्टिकल 5 जा तमामु वॾा कॉन्सिक्वेंसिस आहिनि जिन ते इहो बहस करे सघिजे थो त जेकॾहिं इहे 197 मेंबर इहे सभु गद्दार आहिनि इन्हनि वञी फॉरेन कंट्री सां अमेरिका सां इहा वञी साज़िश कई त मुल्क में हुकूमत ख़तमु कजे ऐं इक़्तिदार मां हटाइजे हुनखे त पोइ इहे सभु गद्दार थिया त पोइ उन्हनि जे मथां वरी गद्दारीअ जा मुक़दमा ऐं तमामु वॾो हिकिड़ो मसइलो आहे। सो लिहाज़ा आर्टिकल 5 सां छेड़छाड़ करे इमरान ख़ान ॾिसण में थी थो अचे जीअं मुख़्तलिफ़ असांजा तज़िया निगार आहिनि सियासी उहे चवनि था त ईअं करे इमरान ख़ान पंहिंजे पेर ते पाण कुहाड़ो वियो आहे। हाणे मामिलो जीअं त सुप्रीम कोर्ट में आहे। सुप्रीम कोर्ट कहिड़ा फ़ैसिला ॾींदी उनखे असीं प्रिडिक्ट कोन था करे सघूं छो त सुप्रीम कोर्ट जा फ़ैसिला कॾहिं कॾहिं त प्रोसीजरल हूंदा आहिनि बिल्कुलु आइन जे मुताबिक़त सां हूंदा आहिनि। आइन में जे अंदरि में रही करे फ़ैसिला कया वेंदा आहिनि। कॾहिं कॾहिं त नज़रिए ज़रूरत बि हिते शामिलु थियो आहे फ़ैसिलनि में। सो हाणे सुवालु आहे त अॻिते छा थींदो। सो नाज़रीन इहे ॿ पॉसिबिलिटीज़ जेके मूं ॿुधायूं। ॿी पॉसिबिलिटी वरी इहा आहे त जेकॾहिं इहो 5 खे आर्टिकल 5 खे ग़लति नमूने सां प्रोवोक करे ऐं हिननि जी तारीख़ खे जेका असल में वोटिंग थियणी हुई ॻणप थियणी हुई कार्रवाई हली उन ते तकीरूं थियणियूं हुयूं ऐं सभु शयूं थियण जे बजाए उन्हनि ते अमली करणु न ॾिनो वञे ऐं उन्हनि खे अचण सां ई उन्हनि खे गदार करार ॾेई हुनजी का ॻाल्हि न ॿुधी वञे ऐं प्रोवोक करे ऐं असेंबली खे डिज़ॉल्व कयो वञे त इहो अमल जेको आहे सो न हज़म करण जहिड़ो आहे। पर मामिलो त सुप्रीम कोर्ट में आहे इन करे इन ते का राय नथी ॾेई सघिजे। न त ॿ ॻाल्हियूं आहिनि या हिकिड़ी धुर गद्दार थी थिए या ॿी धुर जेका आहे यानी हुकूमत वारी धुर आर्टिकल 6
जी भञकड़ी जी मुर्तकब थिए थी। सो मामिलो ॾाढो गंभीर आहे। जेकॾहिं वीचारो रस्तो अख़्तियार कयो थो वञे, यानी नज़रिए ज़रूरत तहत मामले खे अॻिते वधायो वञे त ठीकु आहे, हिननि ग़लती कई आहे, ठीकु आहे, हुननि बि ग़लती कई आहे, पर हाणे ॿिन्ही ग़लतियुनि खे छॾियो, हाणे अॻिते हलो ऐं वोट थियनि ऐं वोटनि में हिसो वठो ऐं वरी हुकूमत ठाहियो। सो हिन ॻाल्हि जी बि पॉसिबिलिटी आहे। बहरहाल ॾिसिजे त छा थो थिए। सो नाज़रीन, अव्हां सां वरी मुलाक़ात थींदी ऐं अव्हां खे अर्ज़ु आहे त हिन चैनल खे ज़रूरु अव्हांखे अर्ज़ु आहे त हिन चैनल खे सब्सक्राइब कयो, शेयर कयो ऐं कमेंट्स कयो। महिरबानी।